नमस्कार प्रणाम, कैसन बानी आप सब जरूर बताएं हम लोग। अगर हमारे चैनल पर नए बानी लो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें लो। और आप सभी से कहल चाहतनी एक बात और गैर से सुनी लो, ठीक बा। आप सभी से ये कहल चाहतनी कि गोरखपुर में सबसे सीनियर गोरखपुरिया भौजी और गोरखपुर में सबसे आगे गोरखपुरिया भौजी उतरली और गोरखपुर के जन्म हुए दियली। गोरखपुर के जितना संसार के लोग बा सबके जन्म ऊ दियली, सबके माई ऊ है, ठीक बा। तो माइए के तो सबके बतिया मानी ना, हमनी के थोड़े ना मानी। हमनी के तो छोट मोट यूट्यूबर हैं जा, हमनी के भाई सच भी बात कहें जाना तो खराब लगी और झूठ लगी, और ऊ ना झूठो बातिया कही ना तो सच लगी। तो ठीक बाटे, हम मानतनी कि माई के बात तो सब केहू सुनेला। हाँ, तो माई के बात तो सुनबे करे, और हमने के जौन सच भी कहम जाता उन बतिया तो केहू ना सुनी। तो हम सभी से ये कहल चाहतनी, अरे गरीबों के आ छोटों के तनी दिमाग लगाओ जला कि इंसान कहत का बा। एक बेर हो जाला, दो बेर हो जाला, बार बार इंसान ही कहता तो शायद बात सही होत हुई, शायद ये इंसान कसम भी खाता ये बात सही होत हुई। बाकी ना, आप सबके तो एक के रट लागल बना गोरखपुरिया भौजी सही बड़ी। आप सब ना गइल बनी लो उनकरी घरे, ना खैले बनी लो, ना पीले बनी लो, ना रहल बनी लो, तो आप सबके मालूम कैसे बा कि हाँ गोरखपुरिया भौजी सही बाड़ी कि झूठा बाड़ी। हम तो बस एक के बात कहम कि हाँ उनके पास जे रही उहे जानी कि ऊ कैसन बाड़ी। जब तक आप सब दूर से फ़ोन में तो ऐसे हाँ आदमी अच्छा बनेला, वीडियो में तो ऐसे अच्छा बनेला, अगर तनी पास से जाके देखी लो आप सब कि हाँ वो इंसान कैसन बाड़ी, ठीक बा। तो आप सभी से ही कहल चाहतनी कि अगर आप सब ना माने लो हमार बात, अगर हमार बात ना सुने लो, मानतनी गरीब के बात केहू ना सुनेला, छोट मोट के बात ना सुनेला, वो झूठो बोलियन ता सुने लो। काहे कि भाई वो सबके माई है तो सुने के तो परी, माई के बात तो सब केहू सुनेला। चली लो, कोनो बात नहीं के सुने के चाहिए। बाकी ये बतिया कहतनी गोरखपुरिया तसे कहाँ से इतना झूठ बोले के सीखेली यार, तनी हमनियों को सिखा दे तू। तनी झूठ बोले के ना आवेला, जौन सच रहेला उहे बोल पावे नहीं, झूठ तो ना बोल पावे नहीं। तो तनी तसे ही कहलता चाहतनी कि तनी हमरों को सिखा दे तू कि तेरे झूठ बोला जाला रहनी बाकी सीख ना पानी। काहे कि तू छत पे वीडियो बनाई उतरलू ना, हम नीचे बनावत रहनी, काम उम करत रहनी, तो हम जा ना पावत रहनी। कबो काल चल जाए तो झांक के वीडियो में चल जाए, बाकी जब नीचे कामे करम तो कहाँ जा पाएम, कहाँ देख पावत रहनी, कहाँ सीख पावत रहनी के ना झूठ बोला जाला। हाँ, बस इतना देखले बानी, अंडा लेके आईबू माटी में गाड़ देबू, कबू कछुआ अंडा देले बा। इतना देखले बानी कि मछली लेके आईबू पानी में ढका देबू, कबू मछली फंस गल, मछली फंस गल। इतना कुल देखले बानी, ओकरी बाद से कबू बा पेड़ पर कटहर बांध देबू, पाकल कटहर खरीद के लिया के और में से खाइबू। वो बतिया लोग जाने के सच बा। आप सभी के इतना दिमाग में लायक चाहिए, सबके उल्लू बना बना के जौन आप सबके विश्वास दिलौले बड़ी, उस शायद बात सही रही तो हम मानती। सारी के सारी बात झूठ, जितना ही झूठ बोलेली शायद जिंदगी में केहू झूठ ना बोल सकेला। ये बात के माने कौनो वीडियो में कहे लिखा हम अश्लील ना दिखावी नी, हम ढोड़ी ना दिखावी नी, हम हई ना दिखावी नी। अरे 3 लड़का के माई हो तनी लिहाज कर, जान लो 3 लड़का के माई कैसे पूरा संसार के माई हो, पूरा जिला के माई हो, तो तनी लिहाज तो कर, तनी शर्म तो कर। हाँ, ऐसा बतिया कहाँ से सीखे लू? बहुत सारी बात बा फ्रेंड्स, दूसरका वीडियो में हम आप सभी के बताओ तनी। तब तक ये वीडियो यही पे एंड कर तनी, दूसरका वीडियो हमारे जाके देख हम लोग, उसमें सारी बात बताओ तनी।